Assalamu alaikum. This is Mohammad Shakil and in this video I am gonna explain Fiverr Upwork review system जो कि मैंने recently launch किया है. Basically गुज़िश्ता 7 सालों में मैं more than 1000 क्लाइंट के साथ काम कर चुका हूँ और इन 1000 क्लाइंट्स को मैं अप्रोच किया है डिफरेंट फ्रीलांस मार्केट में लाइक फाइवर फ्रॉम अपवर्क एंड लिंक्डइन और इन 1000 से ज़ायद क्लाइंट्स में से तकरीबन 200 से ज़ायद ऐसे क्लाइंट्स हैं जिनको मैं व्हाट्सएप के ऊपर कनेक्ट कर चुका हूँ अपने साथ. तो ये वो क्लाइंट्स हैं जिनके साथ मैं मुख्तलिफ़ बिजनेसिस के अंदर इंगेज हूँ. इस सारे सूरत हाल को मद्देनज़र रखते हुए मेरे जहन में एक आइडिया आया कि आई शुड डू समथिंग फॉर माई फ्रीलांस कम्युनिटी. इसी की एक इस सिलसिले की कड़ी यही है कि मैंने एक फाइवर अपवर्क के रिव्यूज़ का सिस्टम लॉन्च किया है जिसके अंदर मैं आपको अपने क्लाइंट्स के थ्रू डायरेक्टली ओरिजिनल फाइवर और अपवर्क के रिव्यू दिलवाऊंगा और इसका प्रोसेस क्या है वो एक्सप्लेन करना चाहूँगा आप लोगों के साथ. बेसिकली सिस्टम इस तरह है कि मैंने मार्केट में देखा है अक्सर लोग फाइवर और अपवर्क के रिव्यूज़ सेल कर रहे हैं. इनमें चंद जो चीज़ें हैं, मैं डायरेक्टली किसी को क्रिटिसाइज़ नहीं कर रहा, लेकिन जो चीज़ें डिस्टर्बेंस क्रिएट कर रही हैं, जो मुझे ख़ास तौर पर जिन्होंने डिस्टर्ब किया है, वो 2-3 चीज़ें हैं स्पेशली जो मेरी ओवरऑल रिसर्च के बेस पे मैं कह रहा हूँ. नंबर 1 तो ये है, जो लोग ये रिव्यू प्रोवाइड कर रहे हैं फाइवर अपवर्क के, इनका ख़ुद फाइवर अपवर्क पे कोई बैकग्राउंड नहीं है, कोई इनका कैरियर नहीं है. इवन दे डोंट हैव फाइवर अपवर्क अकाउंट्स के ऊपर वो ख़ुद सर्विसेज दे रहे हों या उनको रन कर रहे हों. सबसे बड़ी एक लाइक फॉर मी ये बहुत बड़ा मजाक है कि वो खुद सिस्टम को अंडरस्टैंड ही नहीं करते, तो वो कैसे लोगों के अकाउंट्स को रैंक कर रहे हैं प्रोसेस को विदाउट अंडरस्टैंडिंग एक चीज़, क्योंकि उनको प्रोसेस ही नहीं पता कि किस तरह फाइवर के और अपवर्क के फेक रिव्यूज़ जो दिए जाते हैं, इनको ओरिजिनली सिस्टम को, एल्गोरिथम को ये सिग्नल दिया जाए कि इट्स नॉट अ फेक, इट्स अ ओरिजिनल. ठीक है, एक ये चीज़. दूसरी चीज़ ये कि वो जो इस सिस्टम को चला रहे हैं वो एक RDP या एक VPN के थ्रू एक ऐसे सिस्टम से कि लाइक दे आर सपोज टू बी सिटिंग इन USA और UK, जिस कंट्री का भी रिव्यू दे रहे हैं, वो सिस्टम को ये सिग्नल देने की कोशिश कर रहे हैं कि दे आर ओरिजिनल, they are using RDP or VPN and then they are claimed that they are original person sitting in US UK. but they consider कि मार्केट जो इतना बड़ा एल्गोरिथम, इतना बड़ा सिस्टम चला रही है, वो पागल है, उसको ये IP डिडक्शन और IP के सिस्टम का नहीं पता, जिनकी दिन में हर घंटे में लाखों करोड़ों अरबों डॉलर्स की ट्रांजैक्शंस हो रही हैं. उनके पास क्या इतना ऐसा सिस्टम नहीं है जो इन IPs को, इन VPNs को डिडक्ट ना कर सके. इसको मैंने फिर ख़ुद मैं आई एम गोना प्रूव यू के किस तरह IPs आपकी डिडक्ट होती हैं. लाइक जस्ट लेट मी गिव यू एग्जांपल एंड आई रिक्वेस्ट यू कि आप खुद इसे ट्राई करें. फॉर एग्जांपल मैंने खुद पर्सनल एक्सपेरिमेंट किया इसको. आपको बिल्कुल नीट एंड क्लियर फाइवर की तरफ से ये लिखा हुआ आएगा आपकी स्क्रीन पे कि यू आर यूजिंग VPN. इससे बड़ी क्या चीज़ है? लेट मी एक्सप्लोर इट कि कैसे आपको पता लगेगा. जस्ट यूज़ द VPN, ठीक है, और फाइवर का अकाउंट बनाएं नया, और उसके ऊपर वो आपसे जब ID वेरिफिकेशन का कहेगा, देन आप ID वेरिफिकेशन के लिए प्रोसेस स्टार्ट करें. देन यू विल क्लिक ऑन स्टार्ट वेरिफिकेशन. VPN या RDP पे आपका जो सिस्टम या फाइवर अपवर्क का अकाउंट जिसको आप वेरीफाई करने जा रहे हैं, USA की लोकेशन कंसीडर करके एल्गोरिथम को बना के यार लेट वेरीफाई मी कि मैं USA में बैठा हूँ. जैसे ही आप क्लिक करेंगे आपको स्क्रीन पे बड़ा सारा लिख के आएगा यू आर यूजिंग VPN. ठीक है, आई विल शेयर इट विद यू. ठीक है, बिकॉज आई वॉज नॉट जस्ट डूइंग दिस फॉर दिस, जो मैं आपको बता रहा हूँ. मैं बेसिकली खुद USA की एक ID बना रहा था, सेलर ID बना रहा था रिसेंटली, तो वो RDP पे बना रहा था.
اینڈ وین آئی اسٹارٹیڈ ویریفیکیشن، میں چاہ رہا تھا کہ مجھے ویریفیکیشن کے لیے لنک ملے گا سسٹم کی طرف سے، میں لنک کاپی کر کے اپنے کلائنٹ کو بھیجوں گا، وہ مجھے میری پروفائل ویریفائی کر کے دے دے گا، بٹ ایسا نہیں دیا، مجھے الاؤ نہیں کیا الگوریتھم نے، سسٹم نے مجھے کہا یو آر یوزنگ وی پی این، یو کین ناٹ ویریفائی یور آئیڈینٹی، وی ڈیڈکٹ دیٹ یو آر یوزنگ وی پی این اور ادر آئی پی۔ تو یہ اتنے بڑا مطلب یہ آنکھیں کھولنے کے لیے کافی ہے آپ لوگوں کو، آپ خود یو کین ڈو دس، جو میں آپ کو طریقہ بتا رہا ہوں، یو کین چیک اٹ، ویریفائی اٹ، کہ یار واقعی اتنا بڑا سسٹم اور ساری چیزوں کو دیکھ رہا ہے، پھر بھی وہ ریویوز کے سسٹم کو اوکے کر رہا ہے۔ اس کی ایکسپلینیشن میں نے آپ کو پریویس پوسٹ میں بھی دی ہے کہ ہاؤ دس سسٹم ورک۔ سو اس کے لیے آپ کو پھر بینیفٹ بھی نہیں ہے، آپ اچھا ایک یہ دو ریزنز ہو گئی کہ آئی پی ڈیڈکٹ ہو جاتی ہے، سسٹم کو پتہ ہوتا ہے، لوگ کہہ رہے ہیں ہم آپ کو بیچ رہے ہیں، یو ایس اے کا ریویوز اور یہ سب جو ہے ایک سسٹم کو پتہ ہے ساری چیزوں کا، اینڈ جب سسٹم آپ کو اس کا اتنا بینیفٹ نہیں ہوگا۔ میں نے اچھا یہ بھی کمپیریزن کیا ہے کہ کیونکہ میں بھی ریویوز لیتا رہا ہوں ان لوگوں سے، اور اوریجنل کلائنٹ سے ریویوز میں بڑا ڈفرینس آتا ہے گگ کے اندر، ایک چیز۔ دوسری چیز یہ کہ میں نے ایک یہ چیز دیکھی، اور دوسرا دو ریزنز ہو گئی آپ کو بتا دی، ایک ان کو خود ایکسپیرینس نہیں ہوتا ہے الگوریتھمس کو چلانے کا، مارکیٹس کو چلانے کا، فائیور اپور کی۔ سیکنڈ ریزن میں نے آپ کو بتائی کہ الگوریتھم کو پتہ ہوتا ہے۔ دا تھرڈ ریزن، دا موسٹ ڈسہارٹنگ ریزن اس کے یار وہ اتنا آپ سے چارج کر رہے ہوتے ہیں ریویوز کے مد میں کہ انبلیویبل ہے، لائک وین آئی ٹرائیڈ اٹ تھرو مائی کلائنٹ کہ یار مجھے ایک فائیور کا ریویو تو لگا دو، میری گگ ڈاؤن ہوئی ہے، دین دے آسک می دا پیمنٹ وچ دے یوزڈ۔ تو آئی واز شوک کہ یار میں یا ہمارے پاکستان کمیونٹی میں موجود لوگ اتنا ہائی پے کر رہے ہیں لوگوں کو ریویوز کی مد میں، ٹھیک ہے۔ آئی نو ویل لاٹس آف ریویو پرووائڈر ول گونا ڈو کرٹیسائز می کہ یار آپ کو سسٹم کا نہیں پتہ، آپ کو تو پتہ ہی نہیں ہے کسی چیز کا، اتنے پیسے لگتے ہیں فلاں فلاں، یار لیٹس ڈو اٹ، مجھے اس سے کوئی فرق نہیں پڑتا، ٹھیک ہے۔ اوریجنل ریویوز دیں، آپ زیادہ چارج بھی کر لیں تو دکھ نہ ہو، آپ ایک چیز ایسی دے رہے ہیں، دوسرا آپ کو دینے کا طریقہ نہیں آتا کہ کس طرح اوریجنلٹی شو کی جاتی ہے، کہ آرگینک طریقے سے ریویوز ہے، یہ آرگینک بندہ ہے، ان ساری چیزوں کا نہیں پتہ، پیمنٹ میتھڈ کس طرح یوز کی جاتی ہیں، یہ چیزیں آپ کو نہیں پتہ، دین آپ پھر بھی کرٹیسائز کریں تو آئی ڈونٹ کیئر اباؤٹ اٹ۔ نیکسٹ لیٹس موو ٹو نیکسٹ کہ اس میں یہ چیز ہو گئی، ایک تو ان کو الگوریتھم پرائزز ہائی اور یہ ساری چیزیں۔ اب ان ساری چیزوں کو مد نظر رکھتے ہوئے میں نے کہا یار آئی ہیو اپرچونیٹی، آئی کین ڈو سم تھنگ فار فری لانس کمیونٹی ریگارڈنگ ریویوز، اینڈ وہ آئیڈیا میرے ذہن میں اس طرح آیا کہ یار میرے پاس اتنے سارے کلائنٹ ہیں، اچھا ان کلائنٹس میں کچھ ایسے لوگ ہیں جن کو لائک دے آر لیونگ ان یو ایس یو کے بٹ فیسنگ ویری ٹف فائنینشیل کرائسس، ان لوگوں کو میں نے ٹارگٹ کیا ہے، ان کو میں نے ایک بزنس آئیڈیا دیا ہے کہ آپ وہاں پہ بیٹھے ہوئے ہو، ایک بزنس آئیڈیا، ایک بزنس پرپوزل میں آپ لوگوں کو دیتا ہوں۔ آئی ہیو اے کمیونٹی ان پاکستان، دے وی کین اویل اٹ ٹو میک سم پیسیو انکم فار یو، اس طرح پیسیو انکم، یا یو کین سے اٹ سائڈ ہسل آپ کے لیے میں نے ایک اپرچونیٹی، تو یہ ایک پرپوزل بنا کے دیا کہ لائک آئی ول کنوینس مائی کمیونٹی ٹو پرچیز ریویوز فرام یو، دین دا پروسیس کو میں نے ریڈ آؤٹ کیا، انالائز کیا کہ یہ کیسے پاسبل ہوگا کہ میں اپنے کلائنٹس کو کے نمبرز اپنے ان کمیونٹی کے ساتھ شیئر کروں، دین دے ول ٹرائی، یو نو ویل دے آر پاکستانی، اور وہ کلائنٹ کو پھر جو ہے نا کسی اور طریقے سے جو ہے کیش کرنے کی کوشش کرتے ہیں۔ تو اس چیز کو بھی، اور دوسرا پھر کلائنٹ مائنڈ سیٹ نہیں سمجھتا، پاکستانی مائنڈ سیٹ، اور پاکستانی بندہ گورے کے ساتھ بات کرنا ہر بندہ نہیں سمجھتا کہ کس طرح اس کو ڈیل کیا جائے، دے میں ٹیکسٹ اینڈ کال ٹو مائی کلائنٹ ایوری ٹائم۔ تو اس کا سلوشن کے لیے میں نے پھر ایک اور بیڑا اٹھایا، وہ یہ تھا کہ یار میں نے کہا اس سسٹم کے اندر میں اپنی ٹیم کو انگیج کرتا ہوں، ادھر سے کلائنٹ کے ساتھ یہ پرپوزل اس کو بتایا کہ میں ایسے کرتا ہوں، یہ سسٹم یہ چلے گا کیسے۔ اس میں یہ کیا میں نے کہ میں اپنی کمیونٹی کے لوگوں کو اس میں یہ ایک
प्रपोज़ल शेयर कर रहा हूँ कि अगर आप मेरे क्लाइंट्स के थ्रू डायरेक्ट क्लाइंट्स के थ्रू फाइवर अपवर्क के रिव्यू लेना चाहते हैं तो आई विल हेल्प। अब मैं हेल्प किस तरह करूँगा इसमें, बेसिकली आप लोग अगर इंटरेस्टेड होंगे, मैंने नंबर आप लोगों को दिया हुआ है, ठीक है, और स्क्रीन पे भी शो करवा देता हूँ आपको। मेरा ये नंबर मेरी टीम का है। वो बंदा जो आपके फाइवर अपवर्क के रिव्यूज़ के ऑर्डर लेगा आपसे कि आपने एक ऑर्डर लगवाना है, 2 ऑर्डर लगवाने, 3, इसमें बड़े बेनिफिट्स हैं, मैं आपको बताने जा रहा हूँ, इनको आपको गौर से सुनिएगा, ठीक है। तो वो आपसे ऑर्डर रिसीव करेगा, आपके जितने डॉलर के ऑर्डर, जितने ऑर्डर होंगे उनका सारा डेटा शीट के ऊपर पुट करेगा, ठीक है, और फिर एक टाइम क्लाइंट को दे देगा। इट्स जस्ट लाइक अ पर्ची सिस्टम, जस्ट लाइक अ टोकन सिस्टम। आपसे आपका ऑर्डर बुक किया जाएगा और आपको एक सीरियल नंबर या ऑर्डर नंबर, भाई आपकी कौन सी बारी है, एक टोकन दे दिया जाएगा, एक जस्ट लाइक अ टोकन के आपका ये टोकन है, और आप शीट पे देखते रहें कि इस वक्त आपका नंबर कब लगने लगा है। आपका नंबर नेक्स्ट 48 आवर्स में किसी भी वक्त लग जाएगा, लेकिन आपको क्लाइंट मैसेज करने से पहले हमारी टीम का मेंबर आपसे कांटेक्ट करेगा, आर यू अवेलेबल। मैं अपना क्लाइंट हमारा अवेलेबल है और हम दूसरे अपने कस्टमर्स के रिव्यूज़ लगा रहे हैं, तो आप अगर अवेलेबल हैं तो आपको भी क्लाइंट्स के थ्रू मैसेज करवा दिया जाए, ताकि आप एक रिव्यू का लेने का जो सिस्टम है ऑर्डर के प्रोसेस को स्टार्ट कर लें, ठीक है। ये एक सिस्टम होगा प्रॉपर, इसमें शीट आपके साथ शेयर की जाएगी कि आपका कब ये सारा सिस्टम होगा, आपके ऑर्डर की बुकिंग की जाएगी, अगले 48 घंटे में किसी भी टाइम आपको इंगेज किया जाएगा, क्लाइंट के साथ कनेक्ट किया जाएगा, आपको रिव्यू लगाया जाएगा। इसमें जो सबसे एक बहुत अच्छा बेनिफिट, मैंने फिर कोशिश कर रहा हूँ कि इसमें आपको ज़्यादा से ज़्यादा बेनिफिट दिया जाए, ये है कि आपको मेरी टीम, ठीक है, फाइवर अपवर्क की टीम जो कि पिछले 2-3 सालों से मेरे साथ इंगेज है, उनको हर चीज़ का पता है, मेरे भी आप पे। आपको समझ नहीं आ रही कि आप किस गिग पे कितने रिव्यूज़ लगवाएं, उसके लिए आप हमारी टीम आपका फ्री ऑफ कॉस्ट आपके फाइवर और अपवर्क के अकाउंट का ऑडिट करेगी, यानी चेक करेगी कि कौन सी गिग इस वक्त इस काबिल है कि उस पर फीडबैक लगवाया, रिव्यू लगवाया जाए, हमारे क्लाइंट्स के थ्रू सजेशन देगी आपको फ्री ऑफ कॉस्ट के ये चीज़ है, ठीक है। तो ये एक प्रोसेस होगा। इसमें पेमेंट जो होगी वो किस तरह होगी, ऑर्डर्स की प्राइस क्या है, क्योंकि इसमें देखें मेरा पर्सनल बेनिफिट क्या है, वो ये है कि क्लाइंट्स रिलेशनशिप, क्लाइंट को मैंने एक साइड हसल बना के दिया, तो डेफिनेटली अल्टरनेटिवली मैं उससे कोई ना कोई बिज़नेस तो लूँगा। यही साइड हसल जो रिव्यूज़ की सूरत में बनेगा, मैंने किसी ना किसी बिज़नेस में क्लाइंट को इंगेज करके लगवाने हैं, तो इट मे बी इन ई कॉमर्स और अदर बिजनेसेस। तो ये एक सिस्टम है जो क्लीन एंड क्लियर, ओपन एंड शट बात कर रहा हूँ आप लोगों के साथ। मेरा बेनिफिट ये है, इन रिव्यूज़ से डायरेक्टली मेरा कोई ताल्लुक़ नहीं है इनसे पेमेंट का, लेकिन इसमें जो एक्सपेंस आ रहा है और इसके साथ क्लाइंट को प्रॉफिट, हम पर ऑर्डर $2 क्लाइंट को $2, $3 हम वो ऑर्डर के हिसाब से कि $5 का है, $10 का है, $15-20 का है, उसके हिसाब से आपके साथ रेट लिस्ट शेयर की जाएगी कि हम क्लाइंट को बेनिफिट देंगे। इसमें प्रॉफिट मार्जिन क्लाइंट का है सारा कुछ, क्योंकि वो अपना टाइम निकाल रहा है, अकाउंट्स बनाएगा, ऑर्डर प्रोसेस करेगा, ऑर्डर आपको हायर करेगा, ये सारी चीज़ें इसमें होंगी। तो डेट्स वाई क्लाइंट का इसमें राइट भी है और उसको ये बिज़नेस अपॉर्चुनिटी दी है, प्रॉफिट मार्जिन दिखाया है, तभी वो कन्वेंस हुए हैं। इट्स नॉट ओनली वन क्लाइंट, मोस्ट प्रोबेबली दे विल बी मोर दैन 10 मुख्तलिफ क्लाइंट्स जो हैं इनको मैंने इंगेज किया है और आई एम प्रीटी श्योर कि वो हो जाएंगे इंगेज। इसमें से 5 हो चुके हैं। तो ये प्रोसेस है रिव्यूज़ का, इस तरह हम ये प्रोसेस चलाएंगे। रेट लिस्ट के लिए या इसके बारे में मज़ीद मालूमात के लिए आप मेरी फाइवर अपवर्क मैनेजमेंट की टीम, फाइवर अपवर्क रिव्यूज़ मैनेजमेंट की टीम्स के साथ कॉन्टैक्ट करेंगे। वो नंबर मैंने आपको दिया हुआ है। मुझसे डायरेक्टली बात भी नहीं करेंगे, मैं आपको रिस्पॉन्स भी नहीं कर सकूँगा फाइवर अपवर्क के हवाले से, जस्ट ऑटो मैसेज आएगा कि कॉन्टैक्ट विद आवर फाइवर अपवर्क रिव्यू मैनेजमेंट टीम। Thank you so much.